हाय फ्रेंड, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मुन्नी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं लेके आए हरव आप मन ला कवर्धा के मिनी माता चौक, जहाँ पे बहुत ही जबरदस्त और स्पाइसी और एकदम क्रंची का मिलथे संगवारी हो। ये देख सकत हो गरम भुंजा भेल, जहाँ पे हमन आ चुके हैं और यहाँ पे आप मन ला बहुत ही जबरदस्त तरीका से बना के दिखाही भैया, और बहुत ही टेस्टी और जबरदस्त रहिथे संगवारी हो। तो चलो अभी आप मन ला हमन दिखाथन पूरा यहाँ पे कैसे कैसे बनाए जाथे, कितना रुपया में मिलथे, ओला भी दिखाबो। तो बने रहू आप मन हमर वीडियो में। और देख सकत हो ये हमर कवर्धा के मिनी माता चौक हरय, यानी एक छोटे से चौपाटी जैसे है ये जगह। यहाँ पे आप मन ला अनेक प्रकार की चीज खाए ला मिली, लेकिन सबसे स्पेशल यहाँ पे देख सकत हो आप मन गरम भूंजा मिक्स भेल ये मिली गाइस। तो आप मन ला दिखाबो। और ये देख सकत हो पीछे में भैया मन के चलत हे काम, और एनी टाइम यहाँ पे ग्राहक भी बने रहिथे और माध्यम से तो बने रहना। चलो फिर शुरू करथन और दिखाथन आप मन ला पूरा वीडियो। तो संगवारी हो, ये हरे अपन कवर्धा के मिनी माता चौक, जैसे कि ये पास आप मन देख सकत हो सामने में, और यहाँ रोड बहुत ज्यादा भीड़ रहिथे एनी टाइम। और यहीं पे आप मन ला देख सकत हो संगवारी हो, श्री राम मोबाइल करके भी है, और यहाँ पे बगल में दुकान भी है दवा वाले, और वहीं जस्ट बगल में है भैया के जो ये गरम भूंजा मिक्स भेल वाले, जहाँ पे अभी हमन पहुंच चुके हैं। ये देख सकत हो, जीरो ऑयल, सेहत, फिटनेस, बहुत ही बढ़िया गरम भूंजा। और यहाँ पे देखो अभी भैया के चलत हे काम और बहुत ही जबरदस्त बनथे यहाँ पे। तो देख सकत हो गाइस, ये मस्त छोटे से ठेला में आप मन ला बहुत ही बढ़िया गरम गरम ये भूंजा भेल खाए ल मिली। और ये जितना भी दिखत हे ना, ये सब मिक्स करके जो बनाथे ना, ओकर पूरा यहाँ पे सामान हवे और का का चीज हरे, ओला तो अभी आप मन ला भैया से ही जानकारी लेबो, तब पता चली गाइस। तो देख सकत हो अभी यहाँ पे। तो यहाँ पे देखो गाइस, कैसे बनाए जाथे ये सूखा भूंजा जो है, आप मन ला दिखाथन भूंजा भेल। और यहाँ पे का का डलथे ओला तो अभी पूरा जानकारी भैया के जुबानी ही बताबो, भैया खुद बताही। फिलहाल अभी भैया बनात हवे, तो ओकर बाद हम जब पूछताछ करेंगे तब बताबो संगवारी हो। तो देख सकत हो आप मन, ऐसे भूंजे जाथे यहाँ पे कढ़ाई में पूरा। ये जो है फल्ली भुंजात हे अभी, आप मन देख सकत हो, बहुत बढ़िया। और ओकर बाद एमा का का डाली वो पूरा आप मन ला वीडियो के माध्यम से दिखी, तो बने रहना गाइस। और ये जो है एकर मिक्सचर यहाँ पे रेडी करे हुए हे, अभी भूंजी एला, जैसे कि एमा देख सकत हो आप मन, ये देखो। तो यहाँ देख सकत हो बहुत ही बेहतरीन तरीके से भुंजात हवे, ये देख सकत हो आप मन। और ये देख सकत हो अभी मस्त चटनी डाल के मिक्स करी। देखो गाइस, नींबू के साथ। ये देखो, और यहाँ पे देखो गाइस, चना फल्ली भी अलग से बन जाथे। जैसे कि अगर आप मन ला चना फल्ली भी चाहिए ना सिंपल में, तो वो भी वही बस मिल जाही। जैसे कि यहाँ देख सकत हो, और जितना के भी आप मन खा सकत हो। और यहाँ देखो, बहुत ही जबरदस्त ये फूट के रेडी हो गए। और ये कितना के होही भैया? अब ये 10 रुपए के, आप मन देख सकत हो। बहुत ही स्वाद के साथ आप मन एला ले सकत हो। यहाँ पे मात्र 10 रुपए में भी मिल जाही। और ये बहुत सारा भी है, जैसे कि देख सकत हो, एमा चना और फल्ली है, मस्त गरम गरम भूंजे के बाद बहुत ही टेस्टी लगथे। जैसे कि तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे भूंजा भेल रेडी हो चुके हे। और यहाँ भैया जो है कंटिन्यू एखर चलते रहिथे, ग्राहक मन आप मन देख सकत हो ए तरफ। हाँ, यहाँ देखो पूरा खाए बर पहुंचे हुए हे, तो सरपंच मन हे। तो देख सकत हो सरपंच जी मन पहुंचे हुए हे गाइस यहाँ पे खाए बर, और अभी मन खाने वाला है। तो भैया से पहली बात करबो, तो भैया आपके स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तो आप मन बताना सबसे पहली ये मिक्स भेल में आप मन का का डालथव? मिक्स भेल में डलथे, चना डलथे, फल्ली डलथे, मक्का डलथे, हाँ। चिवड़ा डलथे, दगरी डलथे, हाँ, हाँ। अउ अपन जीरो ऑयल वाले सामान सब बना के देथन, अच्छा। ग्राहक मन ला। हाँ, हाँ, हाँ। और मसाला भी डलथे, मतलब ये पूरा चटनी वटनी के साथ बन के रेडी होथे एक साथ। हाँ, ये कौन सा चटनी हरे? ये हरा मिर्ची वाला हरे, पूरा सीक्रेट वाले मसाला वसाला डाले। और कितना कितना रुपया के बनाथस जैसे स्टार्ट? 20 रुपए से स्टार्ट हवय, आप जितना बनवा सकत हो। अच्छा, मिक्स भेल जो है ना? हाँ। हाँ। तो यहाँ पे देख सकते हैं संगवारी हो, बहुत ही बढ़िया ये जो मिक्स भेल यहाँ पे जबरदस्त रेडी हो चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत हे। और ये तरफ अभी ग्राहक मन पूरा चारों तरफ बने रहिथे और यहाँ बढ़िया है अपन मिनी माता चौक में आप मन ला ये गरम गरम मिक्स भेल खाए ला मिलही। और ये देख सकते हो भैया जो है एमा का का मिलाथे वो तो आप मन ला बताइस हे, जैसे कि ये भूंजे हुए उबले हुए राइस हरे, यहाँ पे देख सकते हो चावल है। और ये जो एला का बोलथे? पोहा। दगड़ी पोहा, दगड़ी पोहा। पोहा, हाँ। पोहा ना। और ये जो है मक्का, मकई है ना, मकई। और वो जो है चना है गाइस आगे में, और ये फल्ली। और वैसने यहाँ पे एकर अपन सीक्रेट रेसिपी में मसाला वगैरह भी है, जेला डालथे, जेकर से स्वाद ह और ज्यादा बढ़ जाथे। और यहाँ 20 रुपए से आप मन जितना रुपए के बनवाना चाहो उतना के बन जाही। और देख सकते हो गाइस, यहाँ पे भीड़ भी रहिथे, काबर कि रास्ता के हरे और एनी टाइम यहाँ पे ग्राहक वगैरह बने रहिथे। तो आप मन ला भी खाना रही तो जरूर आना मिनी माता चौक में। भैया इंग्लिश बोलहू तो इंग्लिश घलो बोल सकते हो आप मन, छत्तीसगढ़ी में बोलहू छत्तीसगढ़ी में। सबसे पहले आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बताओ आप मन ये देखो भुंजा भेल खाए ला आए हरो, है ना? हाँ, हाँ। मस्त है। हाँ, तो आप मन कहत रहो कि कौन गांव के सरपंच हरन, तो कौन गांव के हरो? मैं ह गुड़िया ग्राम पंचायत नेवारी सरपंच हूँ। ऐसे? हाँ। हाँ, और ये मन भैया मन? ये भैया भाई ग्राम पंचायत घुघरी कला। घुघरी कला के। अरे वो भैया और ये भैया, वो भैया सरपंच। ग्राम पंचायत डबरा भाट। डबरा भाट। तो देख सकते हो तीन जन सरपंच जी पहुंचे हुए हैं यहाँ अपन ये जो मिनी माता चौक में मस्त भूंजा भेल खाए बर। तो अउ खाए हो कि नहीं एक आध बार? का? एक आध बार अउ टेस्ट ले हो कि पहली नहीं, बार नहीं, है? कई बार खाए हैं, अच्छा है, बहुत बढ़िया है। यहाँ पे घर बार, फैमिली बार बंधवा के भी लेगथन हमन। हाँ। हाँ, तो बच्चा मन ला अच्छा लगथे। हाँ। हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, जब सरपंच मन ला पसंद है तो आप मन ला जरूर पसंद आही। कैसे? आवव यहाँ। हाँ। मिनी माता चौक के साइड में। हाँ। हर्ष मेडिकल स्टोर है। हाँ, हाँ। वही के पास है। हाँ, हाँ। चटपटा गरम भुंजा मिक्स भेल। हाँ, नाम है दुकान के। हमर चैनल ला कह दे भाई, लाइक शेयर सब्सक्राइब कर दीजिए। का नाम है आपके चैनल के? हमर चैनल के सीजी फैमिली ब्लॉग ला। सीजी फैमिली ब्लॉग हाँ। ला सब्सक्राइब करो, हाँ, लाइक करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। शेयर करो। और मस्त है, गुड़िया ला आगे बढ़ाओ, हमर छत्तीसगढ़ी। बहुत बढ़िया। देख सकते हो, सपोर्ट करना है, जैसे कि यहाँ पे सरपंच जी महोदय मन, ये देख सकते हो लाइन हरे, और मस्त हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब करो कि सपोर्ट भी करिन हे। तो आप मन भी आओ और मस्त यहाँ पे भूंजा भेल खाओ। और ये देख सकते हो गाइस, यहाँ पे ये देखो, अब भैया भारी मेहनत के साथ यहाँ पे बनात हे, तो आप मन भी मस्त आओ और भूंजा भेल के स्वाद लाओ, कैसे लगथे तेन ला, ये देख सकते हो आप मन गाइस। और बहुत बढ़िया यहाँ देख सकते हो आप मन, और आगे भी साइड देख सकते हो, यानी कि ये रोड जो है ना, बहुत बढ़िया रोड हरे, यानी कि हमर कवर्धा के ये जो मेन रोड कहे जाए तो बिलासपुर रोड हरे, हाईवे आगे में मिनी माता चौक हरे, तो एकर कारण यहाँ पे कंटिन्यू ग्राहक बने रहिथे, भीड़ भी रहिथे। और ये देख सकते हो, ये जो अभी बालक यहाँ पे खात हे तो पूछथन भाई, कैसे लगत हे, एक बार जरूर बताबे टेस्ट। चटपटा है और बहुत अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। हाँ, तो पहली बार खात हस कि और खा चुके हस? कई बार आथन, शाम टाइम आओ, सुबह टाइम आओ। हाँ। आपको खुला ही मिलेगा। हाँ। आप आइए और खाइए। अच्छा, बहुत बढ़िया, धन्यवाद, thank you भाई। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, और भी भैया मन आए हुए हैं, और यहाँ देखो भैया के काम भी यहाँ पे बढ़ चुके हैं, और ये देख सकते हो यहाँ पे चलत हे। और यहाँ पे देखो संगवारी हो, भीड़ तो बन चुके हैं, काबर की शाम हो चुके हैं, और शाम और नाइट के टाइम यहाँ पे ज्यादा भीड़ बनथे, जैसे कि आप मन देख सकते हो सामने की तरफ, और चारों तरफ यहाँ पे ग्राहक बन चुके हैं। तो आप मन ला हमन लेके आए रहेन गाइस, ये मिनी माता चौक में गरम भूंजा मिक्स भेल, जो बहुत ही ज्यादा फेमस हरे अपन ये मिनी माता चौक में। 10 रुपए से 20 रुपए से शुरू होथे संगवारी हो, आप मन जितना के भी लेके खा सकते हो। तो अगर आप मन ला खाना है तो जरूर आना है यहाँ पे भैया के पास। और इधर देख सकते हो, एड्रेस तो आप मन ला बता चुके हैं ना हमन ह, मिनी माता ये जो चौक है वहीं पे आप मन ला ये मिलने वाला है बहुत बढ़िया मिक्स भेल गरम भूंजा। तो गाइस, अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू, और साथ ही साथ मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।